निहार लहंदी मूं ते मयार ठहंदी तो ते मयार कहिड़ी मूं ते हज़ार तारा आंगर उभी कंदा पर तो वटि चंड हर पल नज़रूं करे झकियूं थो तूं तां पखियुनि जो संग थी तुंहिंजी गुलनि सां यारी मूं ते ॾुकार वरंदा तो ते बहार लहंदी मूं ते मयार ठहंदी तो ते मयार कहिड़ी तो ते मल्हार छाऊं मुंहिंजे क़रीब काढ़ा तोसां बिभूरियूं भरकनि तो ते मरनि था पोपट तूं तां सुबुह जो आशिक तो ते संझाब लहंदी मूं ते मयार ठहंदी तो ते मयार कहिड़ी मूं ते मयार ठहंदी। मोहबत आज़ादी जे लाइ मज़ाहिमत जो ख़ूबसूरत रूप आहे। मोहबत खे हवस ऐं ग़ुलामी जे गटर में उछले छॾणु कंहिं घटि सोच जी इंतहा आहे। मोहबत विजद जी उहा बारिश आहे जेका मीराई जे मिटी खे धोई छॾे थी। मोहबत मीरा जो सुरंदो आहे। मोहबत ॾियाच जो कंदा आहे। मोहबत भिटाई जी मुर्क आहे। मोहबत ससुई जो उजागो आहे। मोहबत सुहिणी जो थधो साह आहे। मोहबत पारी नगर जी सारंगाह जे अखियुनि जहिड़ो सुबुह आहे। मोहबत लाड़ जे लियार खे ॻाढ़ाण में तब्दील कंदड़ मौसम जो माण्हू आहे। मोहबत तनाई जी तड़प मां निकितल उहा आसरबंद ख़ुशबू आहे जंहिंजी ॻोल्हा में अंधा पेर अज़ल खां उञारा रहिया आहिनि। मोहबत बाह न पर उहा थधड़ी चांडोकी आहे जंहिंमें दिलि खे त ठारे सघिजे थो पर उन ते को बि खंजर ठपे या तपाए नथो सघिजे। मोहबत अखियुनि खे अखियुनि जो सॾु आहे। मोहबत बज़ौकी खे हिकिड़ी अहिड़ी निहार ऐं ज़ौक़ खे आजा जो भाकर आहे। मोहबत रेशमी रस्तो आहे जंहिंखे हमेशह दिलि में ई समाए रखिजे थो। ख़िज़ां हो जीवन सारो बहार ॻोल्हे लधो मूं रुञ में रुलंदो हुअसि करार ॻोल्हे लधो मूं ॻुठ डाबो समूं थर खां राधा ऐं गुॾी लिखियो टिड़ी पवंदा टारे जॾहिं ॻाढ़ा गुल तॾहिं मिलंदासीं जॾहिं वरंदियूं कूंजड़ियूं हर हर करे हुल तॾहिं मिलंदासीं। काज़ी फार्म टने जानवर ज़िंदगी जा अजीब मंज़र हूंदा आहिनि। कॾहिं ॾिस त माण्हू कहिड़नि हालनि में हूंदो आहे कॾहिं कहिड़नि हालनि में। उन्हनि अजीब मंज़रनि मां गुज़री वञण खां पोइ जॾहिं विछोड़ा कर मथे कनि था त कॾहिं मिंटनि जी का मोहबत अहिड़ो मंज़र छॾे वञे थी जो ज़िंदगी भर लाइ ख़ुशियूं अलाए केॾां हलियूं वञनि थियूं ऐं माण्हू सिर्फ़ु यादुनि जे कढी पइजी वञे थो। परदेसी फारूक अहमद गाबार ख़ान गाबार लिखनि था मां पंहिंजी बेवकूफ़ी ते मातम कयां या ख़ुदकशी कुझु बि सम्झ में नथो अचे। आख़िर मां जियां त कंहिंजे सहारे जंहिं ज़िंदगी में लख उमीदूं हुयूं उन सॼण वफ़ा न कई। हुन लाइ मोहबत ॼण फुटबॉल जी रांदि हुई त वञी छो वणकार हिते न ॻोल्हियो हो तखे लिको कीन लतीफ़ चए ॿारो चोॿीह पार नाए नेण नियार त तो में देरो दोस्त जो ॻुठ मोहम्मद सुमांदे चयाई थे असां सां ख्वाब में हाणे मिलो जेकर मिली वठिजो। असांजे ॻोठ में कंहिं पर अचो जेकर मिली वठिजो। असांजो पंध पूरो थियो वरी चुमंदे चयाई थे वठो थे सावणीअ वांगे उहो हो सांवरो माण्हू। तहरीर माणी ॻोठ गुल मोहम्मद मंगरियो खां भाउ बशीर अहमद मंगरियो। हवाउनि जे झोंकनि सां जीअं गुल छणी वेंदा आहिनि ऐं जीअं ज़मीनूं वीरान थी वञण खां पोइ रुञ उञ जो अहसास अखियुनि खे रण जा मंज़र अर्पे वेंदो आहे ईअं हाणे हिन दिलि में दर्दनि जी हिकिड़ी अहिड़ी लहर लही आई आहे जंहिं लहर मन शहर खे हमेशह लाइ वीरान करे छॾियो आहे। हा उहो असांजो बाबा साईं मोहम्मद अशरफ मंगरियो ई त हूंदो हो जंहिंसां अणगणिया प्यार बि हूंदा हुआ त उहो असां पुटनि जा अणगणिया अंगल बि खणंदो हो। नंढे लाकूं हुन जी आङर पकड़े हलण वारे दौर खां वेंदे 2006 जे उन छंछर वारे ॾींहं ताईं जॾहिं बाबा साईं जान फ़ानी खे छॾे हलियो वियो उन ॾींहं ताईं जेके जीवन पल बाबा जी शफ़क़त में गुज़रिया उहे पल इहे दिलि मुसाफ़िर साह जे आख़िरी सुरके ताईं न विसारे सघंदी। अदा नूर अहमद अदा नज़ीर अहमद ऐं आऊं बाबा सां जॾहिं गॾिजी शाम विला जे रंगनि में बनी ते वेंदा हुआसीं त उहो अक्सर मूंखे मिठियूं ॾींदे चवंदो हो बशीर पुट ई बनियूं आवाजूं आहिनि हिननि ॿनियुनि खे मूंखां पोइ बि सुठे नमूने संभालजां ऐं पाण में भाइर ॿधी ऐं एके सां रहिजो। मुंहिंजूं दुआऊं अव्हां सां गॾु आहिनि कॾहिं बि को अव्हां जो हथ मरोटे कोन सघंदो। ऐं पोइ राति लड़ी वेंदी हुई
ऐं असीं बाबा सां गॾु घर मोटी ईंदा हुआसीं। रातियूं रातियूं न रहियूं ऐं ॾींहं साॻियां ॾींहं न रहिया। वक़्तु बदिलजी वियो। आहिस्ते आहिस्ते 2005 में बाबा जी तबियत नासाज़ थी पई। इलाज हलंदो रहियो पर फकियूं फ़र्क़ विञाए वेठियूं। ऐं पोइ बाबा साईं 2006 में छंछर जे उन ॾींहुं असां खां हलियो वियो जॾहिं रमज़ान मुबारक जो पहिरियों रोज़ो हो। बाबा मोहम्मद अशरफ पुॼाणा हाणे अलाए छो रूह यादुनि जे उन समुंड में ॿुॾल रहे थो। काहिरी जे कलाबाती शामुनि में बाबा साईं सां कयल कचहरियूं यादि पवनि थियूं ऐं उन्हनि पटनि ते नज़रुनि जा पोपट लड़ी वञनि था जिते रूह रियाणियूं हूंदियूं हुयूं। तुण जो अॼु बि असांजे साॻी पटनि ते शामूं लड़नि थियूं पर काश अॼु बाबा साईं न आहे। अॼु न उताकुन में तालब तंवारीन आदेसी उथी विया मड़ियूं मुंहुं मारीन जे जीअ खे जियारीन से लाहूती लॾे विया। काश वक़्तु केॾा न विछोड़ा ॾेई वियो बाबा साईं। असांखे कुलनि ते खणी निपायो, मेला घुमाया, असां सां खिलियो ऐं टहक ॾिनाई। अॼु उन्हनि पटनि ते अकेलाई जो अहसास ई बाक़ी बचियो आहे। हा, ही रूह ॿुॾल शाम लॻे थो तोखां पोइ बाबल साईं। मन अंदरि माताम लॻे थो तोखां पोइ बाबल साईं। हा, मन अंगण माताम लॻे थो। भलाई फेरो न करी जानी हिन जहान में पढ़ आयूं बटे दी मोए पुजाना की तू क्यों सारू लहंदे सिपरी सुरन जी हयाती कचा कियां हिते अंगने तो सवाराणा खाइण पियो अचे। सुरन जी हयाती कचा कियां